बाबा बालकनाथ पत्ता वाले की जय हो। बाबा बालकनाथ पत्ता वाले, मोर शादी कब होही? समय आही त बताहूँ बच्चा, अभी ते जा। ए बाबा आगे, ले अब बता मोर शादी कब होही? ए कोन ए बे? ये समय हरे बाबा, ते कहे रेहेस ना, समय आही त बताहूँ कहिके। ये समय हरे जी? हाँ, मैं समय हरँव, समय लाल साहू। अबे बैल बुद्धि, मैं समय के बात नहीं कर रहे हँव। मैं बोले रहे हँव, टाइम आही त बताहूँ कहिके। एला कोन बाबा बताय जी? बाबा बालकनाथ पत्ता वाले। बाबा बालकनाथ पत्ता खा के, ते हा पहिली ले टाइम आही त बताहूँ इसे कहे रहिते, अउ समय आही त बताहूँ काबर के, अब मैं आगे तो कोई मतलब ही नहीं है। अरे मूर्खो, तुमन इसी क्षण यहाँ से जाओ, नहीं भस्म कर दूँ। अब मैं टाइम कहाँ खोजों गा? ते हे ना बाबू, लंदन जा, लंदन में मिल सकथे ये टाइम, हमर गाँव में कोनो नहीं टाइम।